तोहनी के एकटा बात पूछम आइज, धर्षणकारी गिला के यानी रेपिस्ट गिला के कोनो जाति या धर्म रहेला न? रहेला नहीं? कमेंट करके जानाबा। धर्षणकारी गिला मंदिर से निकले के आवेना, न मस्जिद से निकल के आवेना, न गिरजाघर से निकल के आवेना। হয়তো কেউ গম নাই পায় না। रेपिस्ट बाटे घाटे जन्म पाই जाला। रेपिस्ट जे अमुका जगह से निकल के आए है, কেউ বলব নোৱাৰে। ওটা ধৰ্ষণকাৰী গিলাকে সঁচাই গলত আহে আৰু হিয়া ধৰ্ষণকাৰী আৰু ইদগে দেখা जाला যে কিছুমান রহে কহে না যে हमनी के नीति नियम में दूरा शादी नहीं करे ना, কিন্তু दूरा शादी करके निजर माइकी के अत्याचार करके और गांव घर में बहन बेटी के बया नज़र से देख के एरकमो निकलन। हमनी गांव में रेपिस्ट भी आहन। तो हमनी रेपिस्ट के बारे में बा धर्षणकारी बारे में এটা बोले नहीं पारबो जे तोर तोहनी के आदमी গিলা ধৰ্ষণ কৰে না বা हमनी के आदमी গিলা ধৰ্ষণকাৰী লাগে। এটা কেকেও কেতিয়াও বলবই নোৱাৰো। ধৰ্ষণকাৰী নিজৰ আজ তোৰ ঘৰ से নিকল যাই পারে, কাল মোর ঘর से নিকল যাই পারে।